असल साईं फ़क़ीर साईं जे बारे में तव्हां छा चवंदो कलाम बि साईं फ़क़ीर साईं मल्टी एस्पेक्ट्स बिल्कुलु सूरत आहिनि मला ख़ुशि करे सदाईं जिते बि ख़ुशि हुजनि हीउ जेको राग विराग इश्क हमेशह इंसान दोस्त ऐं सुहिणियुनि सूरतुनि खे चाहींदड़ हमेशह जिन में अलाह साईं खे चिटो नज़र ईंदो आहे उनखे वधीक पसंदि कंदा आहिनि तो असांखे साईं जन हमेशह सरापा इश्क थी मिले असांजो पहिरीं प्यारो आहे साईं हा थोरो थोरो ईअं मामे साईं जो कुर्बदार हो सही अनवर साईं जे मेले ते ख़ासि करे दर्शन थियो फ़क़ीर जो फ़क़ीर रूह आहे सोणनि जे नाम तो सदको न सदाई ग़ुलामी बरबी सदाई नाज़ भरिया दिल जानीदारो नाज़ भरिया दिल जानीदारो नाज़ भरिया दिल जानी नाज़ भरिया दिल जानी ओ जानीदार ए जानीदार दिल जानीदार दिलबर माण्हू आहे उहो समाजी तौर ते मां त ॾिसंदो आहियां त हीउ माण्हू बेएब आहे अहिड़ा माण्हू समाज में घटि हूंदा आहिनि जिन में को बि एब न हुजे ही इज़ वन ऑफ दैम वल वल आवन झातियां पागल वल वल आवन झातियां पागल वल वल आवन झातियां पागल ए वल वल आवन झातियां पागल अदब होया इंसानी दा होया अदब होया इंसानी दा नाज़ ख़ुलूस सां भरपूर माण्हू प्यार कंदड़ महबूब सूरत सभिनी सां हिकु जहिड़ो आवनो शाक करन वालीदा आवनो शाक करन वालीदा आवनो शाक करन वालीदा मोहम्मद मुकाई अना मौला कवंत महबूबीन पर युताम कलमो तय करी मते चिटो चयाई
लिखे दिनाई बई सराऊं सैयद के शाक करन वाली दादा आवनो शाक करन वाली आवनो शाक करन वाली दा ओ जलवा वेख जिलानी दा एक जलवा वेख जिलानी दा और जानदा ये जानी दा मेरे जानी दा तारो नाद भरा दिल जानी फकीर साईं जन जीअं राग में मिलिया आहिनि ईअं ई हमेशह हा। राग साईं फकीर साईं जन इहो इख़्तियार ऐं चपड़ीअ ते जेको बि फोक वारे रंग में तमामु इश्क सां चढ़ चढ़ फौजा सिर ते आवन चढ़ चढ़ फौजा सिर ते आवन चढ़ चढ़ फौजा फौजा सिर ते आवन चढ़ चढ़ फौजा सिर ते आवन चढ़ चढ़ फौजा सिर ते आवन सैर होया सुल्तानी दा ये सैर होया सुल्तानी दा नाद भरा दिल का नाद भरा दिल का